आशिक बेचारो गरीब हो अरे सही कंहिंजो रिवाज कहिड़ो हूंदो आहे कहिड़ो रिवाज कोई बोछण पाराए पंहिंजो कंदा आहिनि कोई मुंडरी पाराए पंहिंजो कंदा आहिनि हिन आशिक जो इहो रिवाज हो जो चूड़ियूं पवाए पंहिंजो करणु आशिक बेचारो गरीब हो सोने जी चूड़ी सोने जी वंगी उन टाइम एतिरा पैसा न हुया जो ख़रीद करे सघे कमाइण लाइ ॿाहिरि निकिरी वियो जॾहिं उहो सोने जी वंग ठवाए आयो पैसा कमाए सोने जी वंग ठवाए आयो पंहिंजे महबूब खे ॾेखारियईं जो मुंहिंजा महबूब साईं सुभाणे तोखे पाराए पंहिंजी कंदो मुंहिंजो ख़ुदा तुंहिंजो भलो करे तूं अॼु वठी आयो आहे असां सां जेकी गुरबत हालत कई असां सां जेकी थी गुज़री उहा हिकु असांखे ख़बर आहे ॿियो अलाह खे ख़बर आहे ॿियो त असां वटि कुझु न बचियो आख़िरी पंहिंजो पाण खे बेचे छॾियोसीं पर कहिड़े नमूने सां सारे बेट ते गुरबत छाड़ी है असां वतन दी छाई बेच दिते असां झोक दे सावे वण बेचे तरकाने तारी साड़ा माल विकागे मंडियां ते असां बंदरी लाही बेच दितन तूं आसिफ वंगा हुण घिरियई असां कदन दी पाई जे तो हारे चोरी वठी आया असां जो बा कहीं दे दे तो पई तेरे हिजर दे मरीज किते मुझा सही तो जे इश्क में बीमार थे से जो कहीं जो रोग ना तेरे हिजर दे मरीज किते लैला रे वेच दवा की वाह चील कहन दी गहा गाने वेच दवा की वाह दी जो वाली पई कहीं उशर दे दाने हन आन दिते उहे दाने वेच दवा की तुम एक जोड़ा उशतर लावेंदा जिद माने वेच दवा शायद विकार करे वाह वाह मामू पंहिंजी आशिक खे चए पियो मुंहिंजा साईं तूं त असांजा आशिक थिए पर असां ग़रीब पखे वासी तूं अमीर ख़ानदानी माण्हू केतिरो असांजे पोयूं कढ लॻे वाह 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 अॼु मिरपुर सुभाणे सादका खान के मुल्तान के कराची वाह वाह हैदराबाद चौथे ॾींहुं रावलपिंडी साढ़े यार टिकाने नहीं होंदे जिथा निंदर आवे उथा सुन वेंदो सिर नाल सिराने नहीं होंदे किथों रोटी पिन किथों लस्सी पिन मट नाल मधाने नहीं काजी जेड़ा दी को मिलदा है खा घिन दो मजर वाले रात दे दाने नहीं होंदे वाह आशिक बेचारो फकीर बन जी महबूब जे तरफ से वियो वरी महबूब जो जेको से कासो हूंदो आ फकीरन वट कासो वाह उन्हीं सारी मजाका करे बीठो आशिक चेस मुंहिंजा साईं जे खराए त न ॾेवी थी त तो जी मर्ज़ी इनके त छॾ भलाए मथां भाॼी पवे असां ॿिए पासे थी हा भई ध्यानु चलो खैर न ॾे तई खैर हुई हुन कास
आसा छोड़ फकीरे दा एक आसा है तेरे कम दा नहीं एक आसा है तेरे कम दा नहीं एक था है लोड़ फकीरे दा ये मजाक करे दे ठे पूसी टुटवे सी जोड़ फकीरे दा हर सब कत कई दर फिर रहे हैं ना आसरा छोड़ फकीरे दा आशिक के पंजे महबूब जो इंतजार में ना खाए तो ना पिए तो यही पैरन ते बैठो ना इंतजार ही डाली बुरी होती है खलील साहब बिल्कुल बहुत बराबर हाँ सर इंतजार बहुत बराबर वसन सा हाथ जो करे जेको आज मां जो महबूब बचो खुदा जाने ना छो ना आयो वाह। छा थियो पर जेका मां जरा इंतजाम कया हा अले छा ना कयो पर वाले छो ना आयो आज ढोल मेरे घर आवना मैं दर्दा ताक वाला नहीं मैं कंडनी लाती बिस्तर पे सिर नाल साकिब गलानी जे तो अब मारण जो प्रोग्राम थियो तो हाँ थी है लब सुर्खी नाल मैं लाल कितन वल के दे नाल अलाए नहीं बस शाकिर रमानी गाल दहे गलानी जहे अञा आए चा खलील पुरेल आए चा अरे असांजे मन जा महबूब सजा हाँ मेहरबानी कल क्यों मुंहिंजा साईं तव्हां पाण विया पोइ मोकिलियो चयो वे बि तव्हां पाण साईंदासीं पता वरे छो न आया वे खरे साईं वो एतिरो ग़रीब हो जो उन वटि ॿिया पैसा न हुया तुम घर जा दाणा वेचे खाइण जा दाणा वेचे मुंहिंजे लाइ गुल वठी रखियईं त मां जो महबूब ईंदो मां हुनजे मथां सटींदो पर उहे जेके खाइण जा दाणा उहे ई वेचे छॾियईं गुल ई सुकी आहे महबूब न आहे बाबू बकस में अच्छा कुछ ने बचो ना दाना दाना मैं सिर धोहार सिंगार किते दाणा हूंदा खाइण जा उन वेचे करे गुल वठी रखिया उन्हनि हार सिंगार वटि पंहिंजो वीचारे उधारो वरितो हूंदो न पटिया मुसनेड़ा आवंदा मैं सिर धोहार सिंगार किते मैं घर दा सारा सहन आते वेढ़ा छंडक बुहार किते तारे घर दे दे मैं मालिक फुल घिनैया खलील बुद्ध तू शाम पे तू शाम प्यास नहीं आया खलील साहब तेरी मुझे डाला बेजार